मेरा मौत नहीं तो तुझा पोया बुद्धि छिड़क मारींदा। रही जिंदगी ते ढोला ते कु मने सा, रही जिंदगी ते ढोला ते कु मने सा, ते विच मेरा सा है। या खुदा मुझी इज्जत रख जाओ, गरीब न्याणी तोखे बढ़ाए रही है। तू ही जग जहान के इज्जत ही जिल्लत ॾियण वारो आहे। आऊं तो बेताज बादशाह आया, बेताज बादशाह। मई हाणे मरण जो सायो कर। मैं मंगती मौला लीदी मैं क्यों घबरावां, मैं मंगती मौला लीदी मैं क्यों घबरावां। असदुल्लाह दा वजहुल्लाह दा करमुल्लाह दा ऐनुल्लाह दा विरद पकावां। मैं मंगती मौला लीदी मैं क्यों घबरावां, मैं मंगती मौला लीदी मैं क्यों घबरावां। असदुल्लाह दा वजहुल्लाह दा करमुल्लाह दा ऐनुल्लाह दा विरद पकावां। मैं मंगती मौला लीदी मैं क्यों घबरावां। इश्क जदों दा मन विच बसिया, कल्ब मेरे विच दीवा जगया।
कदरदानो मेले जा मोरो हे मेले जा जय दिए ही असांजो सुल्तान सभिनी ते सुल्तान थियो आहे सभिनी ते हावी थियो आहे असांजे वॾेरे रईस चंगेज़ खान जो ख़ासि पहलवान आहे हाणे आहे को मुड़ुस माण्हू जेको अचे हिन सां विढ़े आहे को मुड़ुस अचे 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 केर बि कोन्हे जेको बि हिन सां मल विढ़ंदो ऐं हिन खां मल खटींदो उनखे 10,000 रुपया रईस चंगेज़ तरफ़ां ॾिना वेंदा को बि कोन्हे को बि कोन्हे को बि कोन्हे को बि कोन्हे इन जी माना असांजो सुल्तान इनाम जो हक़दार आहे ताड़ियो सुल्तान सां मल आवड़ंदुसि वाह मेले जा मोरो हिकिड़ो ॿियो आयो आहे को चवे थो सुल्तान सां आऊं विढ़ंदुसि ॾिसूं था हिन नौजवान जी ललकार सुल्तान खे मात ॾेई सघे थी या न ॾिसूं था हिन पहलवान जी पहलवानी लाड़ उतर जा पहलवान तव्हां ॾिठा आहिनि पर अॼु हिन पहलवान खे ॾिसूं था अॻे बि लहू पियो पर ख़बर वठूंसि था मैदान में लहण खां पोइ अच मुड़ुस या पुट कमदारो यो छोरो केरो हुयो भूतारे यो वो सुखपुर वारो छादर ठिंगड़ो जेके मौत जी नींद सुमारे छॾियो सी सालार उन जो छोरो अथव उन जो बाबले अड़े दो पिणस जहिड़ो या ॼण पी मोही नाहे बहादुर ओड़ो या सफ़ा असल ॻाल्हियूं छॾे बकवास बंद कर दुश्मन जी सराह तो करी सराह कोन थो कयां जीअं शींहं जो बचो कॾहिं न थींदो तीअं नांग जो बचो बि नांग थींदो आहे Oh,
सर्वेच अॼु ख़बर थी मां केॾी ख़ुशि आहियां। ख़ुशि त आहे वो मां बि थो ॾिसां पर कहिड़ी ॻाल्हि ते ख़ुशि आहे? तो जेकी सुल्तान खे मुल मारी आहे न, सॼे ॻोठ जो मान मथां करे छॾियो अथई। सॼो ॻोठ भले ख़ुशि हुजे पर मां तॾहिं ख़ुशि थींदुसि जॾहिं तूं ख़ुशि थींदी आहे। मां त तमामु घणी ख़ुशि आहियां सर्वेच। तोखे अञा वधीक ख़ुशि करणो आहे। कीअं? हिन में छा आहे? पाण ॾिस। अरे वाह, ही त ॾाढो भलो आहे। तोखे पसंदि आयो? हा, तूं का शइ वठी अची ऐं मूंखे पसंदि न अचे, इहो कीअं थो थी सघे? बसि हिकिड़ी ख़्वाहिश आहे त ॻाढ़ो वॻो पाए तुंहिंजी कुंवार थी वञा। हेल फसल भलो थियो आहे। फसल खणी चाचे करीम लश्कर वटि ईंदुसि तुंहिंजी शादीअ लाइ। पोइ पाण ॿिए हमेशह लाइ हिकु थी वेंदासीं। मां त चवां थी इहो ॾींहुं पल में अची वञे। चरी मूंखे पाण सां हमेशह गॾु सम्झ। मां हमेशह तोसां गॾु आहियां। तोखां मां जुदा न आहियां। हाणे इजाज़त ॾे मां वञा। शाम जो बुसरी ठाहे खणी ईंदी मैं। तो जो तोहफ़ो ॾिनो आहे तोखे बि त ॾियणो पवंदो न। ठीकु आहे साईं, जीअं अव्हां जी मर्ज़ी। मां हाणे हलां थो। ख़बर थी मुंहिंजी शायरी जानवर सम्झंदा थई छो त कमदार करीअ में ॾिनो आहे। कमदार करीअ में ॾिनो। हाँ तुझी शायरी जानवर समझी वेंदा आहिनि और कुत्ता बि सम्झंदा हूंदा। हा हा बिल्कुल। कमदार करीअ में ॾिने जी शायरी कुत्ता घोलड़ा बांदर हर जानवर सम्झंदो थई। हर जानवर। त पोइ कुत्तनि लाइ कयल शायरी त ॿुधा। छो तूं कुत्तो आहे? कुत्तो न आहियां पर कुत्ते जी कयल कुत्तनि लाइ शायरी ॿुधणु चाहियां थो। अरे तू कमदार करी मरी ने के कुत्तो जो तवे कोने छड़ी तो मैं कुत्ता तू मर बुधर कुत्तो मारे दो। बाप को जो कमदार मारे दो। कमदार विचार कथा बाबा साईं हिन मुंहिंजी तोहिन कई आहे। तोहिन